अरे के कहर बरी बहरी अखिया के कहर बरी बहरी अखिया के करला मिला के करला मिला के चलिए आई भक्त शिरोमणि सूर्या शर्मा जी की तरफ से 21 रुपए के दान हनुमान जी के दरबार में छठी मैया से विनती रही कि मां के हर मनोकामना पूरा करत रही। आरे के कर बरी बहरी अखिया के करला मिला के करला मिला से अरे के कर पिया परदेसिया नीरज शर्मा की तरफ से 111 रुपया के दान हनुमान जी के दरबार में आई। छठी माई से विनती रही कि वहां के दिन दुनारा चौगुना बनल रहे। अरे के कर पिया परदेसिया ये जो हिली सहने ये जो हिली सने अरे छठी माई के बाटे बड़ी बड़ी अखिया उन्हीं के बाटे लामी लामी के सिया बड़ी बड़ी अखिया उन्हीं के बाटे लामी लामी के सिया। अरे छठी माई के बाटे बड़ी बड़ी अखिया उन्हीं के बाटे लामी लामी के सिया। छठी माई के बाटे बड़ी बड़ी अखिया उन्हीं के बाटे लामी लामी के सिया। अरे उन्हीं के पिया परदेसिया उहे जो हेली सहने उहे जो हेली सने अरे उन्हीं के पिया परदेसिया उहे जो हेली सने उहे जो हेली सने। लेकिन दुख के बात एगो कहत कह जातनी सब तो भइल बेबुआ के पापा जी के तरफ से तो कुछ न कुछ अइबे कइलक हो, लेकिन सोहर में ना आयल का। लेकिन बबुआ के माई से हमने कथी के चलता लड़ाई बताई तो है, तो यही ले हम के रुकले बानी सब।
अच्छा रुकी अचारा के हमनियो के खोला। गम थोड़ी बा। अच्छा 4 रुक- बजे कार बराबर बोलत तनी 4 बजे तक का हमनी का कोनो फर्क पड़े वाला बा। ना अचारा के खुद अरे छठी माई के बाटे धन धन माया अन्हरा के आँख दिहली कोढ़िया के काया। ए छठी माई के बाड़े ए धन धन माया अन्हरा के आँख दिहली कोढ़िया के काया। ए बात कहल बा कि कहले भी ना कथिन बिगड़त रहे। बिगड़त रहे। हां ना कथि से मिली इतना यो पच जाई। ए बेआजी हां ओ तब मान गनी हो हम तो कहत ने कनवा में के पियर का दे ना दी ना कोई में के चाहिए ना धइल धावल होई तो उ चल जाई। आ कि बिगड़ल मोबाइल तारा के दिया जा बनवा ले वो मिल जाता। बड़ा लबर लबर कइले बड़ा तो छठी माई के बाटी धन धन माया अन्हरा के आँख दिहली कोढ़िया के काया। ए छठी माई के बाड़े धन धन माया अन्हरा के आँख दिहली कोढ़िया के काया। अरे निरामल के दिलियन धनवा उहे जोहली सने मैया जोहली सने। अरे कहाँ चही बास के बहंगिया बहंगी लचकत जाए बहंगी लचकत जाए। अरे हवे जे बाड़ी छठी मैया बहंगी छठी माई के जाए बहंगी छठी माई के जाए। अरे बाटो जे पूछेला बटोहिया बहंगी के कराला जाए बहंगी के कराला जाए। तनी जाए से पहले सरकार दोनों हाथ तनी उड़ जाओ जकरा लगे दोनों हाथ होई हुए दोनों हाथ उठाई आ जकरा लगे ना हुई तो बगल वाला से एगो पैसा बियाजी पर मांग ली और फिर बाद में लौटा दी। ऐसे कि छठी मैया के नाम पर 2 बार जयकार हो जाओ। हाँ सब हाथ भीतरी बैल बंद गइल पसेना हो गइल बा तो तनी दोनों हाथ उठावल जाओ आ संगे 2 बार जयकार बोल जा। प्रेम से बोली छठी मैया की जय सूरज गोसैया की जय जय हो छठी मैया। अरे तू तया नर हवे रे बटोहिया बहंगी छठी माही के जा बहंगी छठी माही के जा। ये कहाँ चही बास के बहंगिया बहंगी लच कहती जाए बहंगी लच कहती जाए। प्रेम से बोली सांची दरबार की भक्ति और भगवान की छठी मैया की चलिए पंडित जी महाराज जी जरवाउला जे जहाँ बा सब कोई खड़ा हो जाओ अपना अपना स्थान पर ऐसे कि बैठ के आरती ना लहल जला।